अगर बात की जाए तो पाकिस्तान और भारत में अब तनाव बढ़ गया बॉर्डर में स्थिति काफ़ी तनावपूर्ण हो गई है तो कैसे देखते पंजाब में जो बॉर्डर है खासकर बी एस एफ वहाँ पर स्थापित है तो इसे जो पंजाब पुलिस के साथ कोऑर्डिनेशन रहता है बी एस एफ का तो सरकार उनको क्या आगे बातचीत कर रही है देखिए ऐसा है कि आ, बहुत दुर्भाग्यपूर्ण था जो बाईस अप्रैल को छब्बीस भाई और बहनों की निर्मम हत्या जो पहलगाम में की गई है और मैं समझता दूँ कि समय आ गया है कि आज सारा देश एक मुठ एकजुट होकर आतंकवाद और आतंकवादियों का और उनके जो उनको प्रमोट करते हैं उनको प्रोटेक्ट करते हैं उनको मुँह तोड़ जवाब देने का समय आ चुका है जहां तक पंजाब की बात है पंजाब का तकरीबन 530 किलोमीटर का इंटरनेशनल बॉर्डर पड़ता है सिक्योरिटी फोर्सेस के साथ बी एस के साथ पंजाब सरकार पंजाब पुलिस रेगुलर इन टच रहती है वो उनका नॉर्मल वे ऑफ फंक्शनिंग है नॉर्मल प्रोटोकॉल है लेकिन ऐसे हाइटेंट uh, सिचुएशन में एज सेकेंड लाइन ऑफ डिफेंस पंजाब uh, पुलिस हमारे जवान वो हमेशा सतर्क हैं और कोई भी ऐसी अनहोनी घटना ना होए कोई देश की और पंजाब की सेफ्टी सिक्योरिटी की तरफ उठा के ना देख सके इसके लिए सक्षम पंजाब पुलिस है ਅੱਜ ਜੇ ਪਾਕਿਸਤਾਨ ਦੇ ਵੱਲੋਂ ਧਮਕੀ ਵੀ ਦਿੱਤੀ ਗਈ ਹੈ ਪਰਮੰਤ ਕੰਬ ਦੀ ਧਮਕੀ ਜਿਹੜੀ ਰeal ਮੰਤਰੀ ਦੇ ਵੱਲੋਂ ਦਿੱਤੀ ਗਈ ਬਿਆਨ ਵੀ ਸਾਹਮਣੇ ਆ ਰਿਹਾ ਕਿ ਜੇ ਤੁਸੀਂ ਤੁਹਾਡਾ ਪਾਣੀ ਬੰਦ ਉਹ ਤਾਂ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਜੀ ਕਿ ਉਹਨਾਂ ਦਾ ਕੰਮ ਹੈ ਪਹਿਲਾਂ ਪੰਗਾ ਲੈ ਲੈਂਦੇ ਨੇ ਪਹਿਲਾਂ ਹੱਤਬਾਦ ਪੰਜਾਬ 'ਚ ਔਰ ਦੇਸ਼ 'ਚ ਫਲਾਉਂਦੇ ਨੇ ਤੇ ਫਿਰ ਮੁੜ ਕੇ ਧਮਕੀਆਂ ਦੇ ਲਗਦੇ ਨੇ ਪਰ ਜਦੋਂ ਵੀ ਦੇਸ਼ ਦੇ ਨਾਲ ਹਿੰਦੁਸਤਾਨ ਦੇ ਨਾਲ ਭਾਰਤ ਵਰਸੇ ਦੇ ਨਾਲ ਮੱਥਾ ਲਾਇਆ ਪੰਜਾਬ ਨੇ ਪਾਕਿਸਤਾਨ ਨੇ ਤੇ ਹਮੇਸ਼ਾ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਮੂੰਹ ਦਿਖਾਣੀ ਪਈ ਹੈ ਤੋ ਜਿੰਨੀ ਮਰਜ਼ੀ ਆਪ ਦੀ ਧਰਤੀ ਦੇ ਉੱਪਰ ਬੈਠੇ ਪਾਕਿਸਤਾਨੀ ਅ ਕਿਧਰ ਭੋਕੇ ਦੇਲਨ ਪਰ ਮੈਂ ਸਮਝਦਾ ਕਿ ਦੇਸ਼ 140 ਕਰੋੜ ਦੇਸ਼ ਵਾਸੀ ਜਿਹੜੇ ਇਕੱਠੇ ਹੋ ਕੇ ਮੂੰਹ ਤੋੜ ਜਵਾਬ ਦੇਣਗੇ तो उन्होंने जनु था लेकिन पाकिस्तान की तरफ से और फिर किया गया है। तो बेश भारतीय तो तो समय में क्या युद्ध की नहीं देखिये ये तो मैं नहीं कह सकता कि क्या सिचुएशन कल को होगी मैं कोई भविष्यवाणी तो नहीं कर सकता लेकिन मैं इतना जरूर कहूँगा कि ऐसा कोई भी व्यक्ति कोई भी देश और खास तौर पर पाकिस्तान या कोई आतंकवादी संगठन अगर देश की सेफ्टी सिक्योरिटी की तरफ लॉ एंड ऑर्डर की तरफ या किसी नागरिक या किसी आ हमारे सुरक्षा कर्मी की तरफ आंख खा के देखा तो उसको मुंह तोड़ जवाब हम सबको इकट्ठा होकर देना पड़ेगा। लेकिन सर कह रहे हो जोड़े जुड़े चैनल बंद कितने गए हैं पाकिस्तान में हम्म नहीं डेफिनेटली जो कोई नफरती प

ਇਸ ਸਮੇਂ ਮੌਕਾ ਆ ਗਿਆ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਮੂਤ ਉੱਤਰ ਜਵਾਬ ਦੇ ਦਿੱਤਾ ਜਾਵੇ ਸਰਕਾਰ ਫਰਾਂਸ ਨਾਲ ਡੀਲ ਸਾਈਨ ਕੀਤੀ ਹੈ ਜਿਹੜੇ ਰਫੇਲ ਚੰਗੀ ਗੱਲ ਹੈ ਜੀ ਹੋਣੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ ਹੋਣੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ ਔਰ ਜਿੰਨਾ ਸਾਡੇ ਸਕਿਉਰਿਟੀ ਫੋਰਸਿਸ ਨੂੰ ਇਹ ਜੇ ਮੁਲਕ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿੱਥੇ ਇੱਕ ਪਾਸੇ ਦੋ ਗਵਾਂਢੀ ਇੱਕ ਪਾਸੇ ਪਾਕਿਸਤਾਨ ਔਰ ਦੂਸਰੇ ਪਾਸੇ ਕਦੇ ਕਦੇ ਗਾਹਬਗਾਹੇ ਚਾਈਨਾ ਨਾਲ ਵੀ ਬਾਰਡਰਸ ਤੇ ਪੋਟੈਂਸ਼ੀਅਲ ਹੋਏ ਤੇ ਮੈਂ ਸਮਝਦਾ ਕਿ ਜਿਹੜੀ ਜਿਹੜੀ ਡਿਫੈਂਸ ਫੋਰਸਿਸ ਨੇ ਉਹ ਹਰ ਪੱਖੋਂ ਉਸ ਸ਼ਕਤਵਾਨੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ ਨੇ देखिए अगर बात की जाए तो पाकिस्तान और भारत में अब तनाव बढ़ गया बॉर्डर में स्थिति काफ़ी तनावपूर्ण हो गई है तो कैसे देखते हैं पंजाब में जो बॉर्डर है खासकर बी एस एफ वहाँ पर साबित है तो इसे जो पंजाब पुलिस के साथ कोऑर्डिनेशन रहता है बी एस एफ का तो सरकार उनको क्या आगे बातचीत कर रही है देखिए ऐसा है कि बहुत दुर्भाग्यपूर्ण था जो 22 अप्रैल को 26 भाई और बहनों की निर्मम हत्या जो पहलगाम में की गई है और uh, मैं समझता हूँ कि समय आ गया है कि आज सारा देश एक मुठ एकजुट होकर आतंकवाद और आतंकवादियों का और उनके जो उनको प्रमोट करते हैं उनको प्रोटेक्ट करते हैं उनको मुँह तोड़ जवाब देने का समय आ चुका है जहां तक पंजाब की बात है पंजाब का तकरीबन 530 किलोमीटर का इंटरनेशनल बॉर्डर पड़ता है सिक्योरिटी फोर्सेस के साथ बी के साथ पंजाब सरकार पंजाब पुलिस रेगुलर इन टच रहती है वो उनका नॉर्मल वे ऑफ फंक्शनिंग है नॉर्मल प्रोटोकॉल है लेकिन ऐसे हाइटेंट uh, सिचुएशन में एज सेकेंड लाइन ऑफ डिफेंस पंजाब uh, पुलिस हमारे जवान वो हमेशा सतर्क हैं और कोई भी ऐसी अनहोनी घटना ना होए कोई देश की और पंजाब की ਸੇਫਟੀ ਸਿਕਿਉਰਿਟੀ ਕਿਧਰੋਂ ਫਟਾ ਕੇ ਨਾ ਦੇਖ ਸਕੇ ਇਸ ਕੇ ਲਈ ਸક્ષਮ ਪੰਜਾਬ ਪੁਲਿਸ ਹੈ ਅਗਰ ਜਮਾਤ ਜੀ ਪਾਕਿਸਤਾਨ ਦੇ ਵੱਲੋਂ ਧਮਕੀ ਵੀ ਦਿੱਤੀ ਗਈ ਹੈ ਪਰਮਾਨੰਥ ਪੰਡ ਦੀ ਧਮਕੀ ਜਿਹੜੀ ਰੇਲ ਮੰਤਰੀ ਦੇ ਵੱਲੋਂ ਦਿੱਤੀ ਗਈ ਬਿਆਨ ਵੀ ਸਾਹਮਣੇ ਆ ਰਿਹਾ ਹੈ ਕਿ ਜੇ ਤੁਸੀਂ ਤੁਹਾਡਾ ਪਾਣੀ ਬੰਦ ਉਹ ਪਾਣੀ ਬੰਦ ਉਹ ਤਾਂ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਜੀ ਕਿ ਉਹਨਾਂ ਦਾ ਕੰਮ ਹੈ ਪਹਿਲਾਂ ਪੰਗਾ ਲੈ ਲੈਂਦੇ ਨੇ ਪਹਿਲਾਂ ਹੱਥਵਾਦ ਪੰਜਾਬ 'ਚ ਔਰ ਦੇਸ਼ 'ਚ ਫਲਾਉਂਦੇ ਨੇ ਤੇ ਫਿਰ ਮੁੜ ਕੇ ਧਮਕੀਆਂ ਦੇ ਲਗਦੇ ਨੇ ਪਰ ਜਦੋਂ ਵੀ ਅ ਦੇਸ਼ ਦੇ ਨਾਲ ਹਿੰਦੁਸਤਾਨ ਦੇ ਨਾਲ ਭਾਰਤ ਵਰਸੇ ਦੇ ਨਾਲ ਮੱਥਾ ਲਾਇਆ ਪੰਜਾਬ ਨੇ ਪਾਕਿਸਤਾਨ ਨੇ ਤੇ ਹਮੇਸ਼ਾ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਮੂੰਹ ਦਿਖਾਣੀ ਪਈ ਹੈ ਸੋ ਜਿੰਨੀ ਮਰਜ਼ੀ ਆਪਦੀ ਧਰਤੀ ਦੇ ਉੱਪਰ ਬੈਠੇ ਪਾਕਿਸਤਾਨੀ ਕਿਧਰ ਪੋਕ ਕੇ ਦੇਲਨ ਪਰ ਮੈਂ ਸਮਝਦਾ ਕਿ ਦੇਸ਼ 140 ਕਰੋੜ ਦੇਸ਼ ਵਾਸੀ ਜਦੋਂ ਇਕੱਠੇ ਹੋ ਕੇ ਮੂੰਹ ਤੋੜ ਜਵਾਬ ਦੇਣਗੇ तो उन्होंने भजन खानी तो होनी होगी लेकिन पाकिस्तान की तरफ से और आज फिर सीज फायर किया गया है तो बेशक भारतीय सेना इसका जवाब दे रही है तो कैसे देखते हैं आने वाले समय में क्या युद्ध की परिस्थिति आगे बढ़ गई नहीं देखिए ये तो मैं नहीं कह सकता कि क्या सिचुएशन कल को हो होगी मैं कोई भविष्यवाणी तो नहीं कर सकता लेकिन मैं इतना ज़रूर कहूँगा कि ऐसा कोई भी व्यक्ति कोई भी देश और खासतौर पर पाकिस्तान या कोई आतंकवादी संगठन अगर देश की सेफ्टी सिक्योरिटी की तरफ लॉ एंड ऑर्डर की तरफ या किसी नागरिक या किसी आ हमारे सुरक्षाकर्मी की तरफ आंख उठा के देखा तो उसको मुंह तोड़ जवाब हम सबको इकट्ठा होकर देना पड़ेगा लेकिन सर नहीं डेफिनेटली जो कोई नफरती भावना फैलाऊगा

ਇਸ ਸਮੇਂ ਮੌਕਾ ਆ ਗਿਆ ਕਿ ਉਹਨਾਂ ਕੋ ਮੂਤ ਉੱਤਰ ਜਵਾਬ ਦੇ ਹੋ ਗਿਆ ਹੈ। ਅਸਰ ਕੈਰ ਫਰਾਂਸ ਨਾਲ ਢੀਲ ਸਾਈਨ ਕੀਤੀ ਹੈ ਜਿਹੜੇ ਰਫੇਲ ਚੰਗੀ ਗੱਲ ਹੈ ਜੀ ਹੋਣੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ। ਹੋਣੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ ਔਰ ਜਿੰਨਾ ਆਪਦੇ ਸਕਿਉਰਿਟੀ ਫੋਰਸਿਸ ਨੂੰ ਇਹ ਜੇ ਮੁਲਕ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿੱਥੇ ਇੱਕ ਪਾਸੇ ਦੋ ਗਵਾਂਢੀ ਇੱਕ ਪਾਸੇ ਪਾਕਿਸਤਾਨ ਔਰ ਦੂਸਰੇ ਪਾਸੇ ਕਦੇ ਨਾ ਕਦੇ ਗਾਹਬ ਗਾਹੇ ਚਾਈਨਾ ਨਾਲ ਵੀ ਬਾਰਡਰਸ ਤੇ ਪੋਟੈਂਸ਼ਲ ਹੋਏ ਨੇ ਮੈਂ ਸਮਝਦਾ ਕਿ ਜਿਹੜੀ ਜਿਹੜੀ ਡਿਫੈਂਸ ਫੋਰਸਿਸ ਨੇ ਉਹ ਹਰ ਪੱਖੋਂ ਉਸ ਸ਼ਕਤਵਾਨ ਹੋਣੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ ਨੇ। ਠੀਕ ਹੈ। ਥੈਂਕ ਯੂ ਜੀ ਸਰ।